मलकिनी तो काफी कटाह बड़ी। और बताएं लइकवा के पैदा भइला से नरकटाई करिया कलर के थार पे लागल रहे करिए ओहार आ शादी हुई पटना के सबसे बड़का होटल में। कुबेर आइले डायरेक्ट हमारा घर में प्रगट हो गए। हाँ जी कहाँ चल बाप हो एता आगे तुम थोड़ा गाँव पड़ के दहने मुड़ जाई। ठीक बा हम रुके हो जाओ तनी बगल बा। हाँ ही ताक वाला सब तैयारी हो गई बदरू। हाँ सब हो गई बा। जल्दी बिछाओ छके पानी ठीक बा मत। अरे महाराज रसवा भुला गए नहीं है। प्रणाम प्रणाम प्रणाम। ए लइकवा इकवा नानू खरकोच दी सगड़िया ना ओकर टेंशन मत दी। ए महाराज रवा द्वार पे आवे खातिर राह ही नहीं खे। क्या करम कैसे गलिया एगो आगवा पड़ले पातर बिया। अरे सड़किया जब बनावे से पहले एक फुट घरवा के छोड़ले रहती तो आज द्वार पर गाड़ी आईत नु ना द्वार पर तो गाड़ी आइबे कर ले बके रउवा हैसे आगनिया हमर देखी ट्रैक्टर बिया ट्रैक्टर घूम हां ई कुल तो देखते बनी ना हो खेलावा। हां जी और सब समाचार बताई सब है। समाचार ठीक है बा। पानी ने पी सब पहले और बताएं का डिमांड बा। जानते बानी कि अगर कोनो काम होता तो सोच समझ के होता सलाह लेके होता तो हम घरे सलाह कर ली। अच्छा मलकिनी से सलाह के बात करत नहीं ना। ओहो जी तो सब वो जानते बनी आजकल के जमाना जानते बनी कि सरकार भी नारी शक्ति के बढ़ावा देता तो हम कौन क्षेत्र के मुदई बनी। हाँ ये बात तो बा देखते बुझाता मेहर मौगे बुझाता। हाँ तो काम करी रहा जाई अपना परिवार के मेहरुए के बोला ले अरे वह हमने के सामने वहाँ के बात कर ले। जबाना तो ये कहते बा बुला ली बोली तब जा मलिकान के बुला लिया वो मलकिनी का हटे चली हो जब मालिक बुलावा तनी। अच्छा हमरा बुलावन जा। हाँ प्रणाम जी प्रणाम। मलकिनी तो काफी कटाह बड़ी। हाँ बात चलाई ठीक बा बात कर तो ठीक बा बबुआ के तो छुट्टी बनना अभी ना तो अब हमने के लेन देन अपन फरियाद लिख जा। हाँ ठीक है बा। तो का डिमांड बराबरी बताई। अच्छा ठीक है बा यही से हम बुला लेने हैं क्या के तो हमनियों को सलाह कर ली जाए तब हो कुछ सोचले बड़ू कि काम में खोल जाई। भगवान का कही जी वैसे भी नो फ्रिज कूलर एसी ये सब तो सब कोई मांगत बटुए हैं। सुनी ना हमारा ये मंगलसूत्र न है कहिए कि न है खराब भइल बटुए हैं इहो सब जोड़ के वही में मांग लीजिए। अच्छा ठीक है बता मैं मैनेज कर तनी। सुनी भाई जी बगले में एगो प्राइवेट नौकरी करला 10 साल के महीना ओकरा 5 लाख रुपया आ एगो 4 चक्का एगो सोना का चैन आ कूलर और फ्रिज मैंने सामान के तो कहबे मत करी आ वही से रहुआ अंदाजा लगा ली आ रहुए कुछ कही। हाँ भाई ये तो भूमिका बन होता रहे। ए महाराज खोल के साफ बताई का ले बका दे बुझोर मत बुझाई सब बताई। सुनी हम सब कहतनी 20 लाख रुपया आ सोना के सिकड़ी आ एगो करिया कलर के थार पे लागल रहे करिए ओहार एगो शहर में बाड़ी जवना के आगे लागो हमर गाड़ी। भाई देखते बड़ा महंगाई आई दहेज हमारा से ना दियाई। अच्छा रुकी ना हम इनका से बतियाओ तनी नु आसमान से जमीन पे यहाँ के लाओ तनी नु ठीक बा। अब बाकी कूलर फ्रिज तोशक तकिया पलंग बक्सा बुकसी हाबी जाबी सब ब्रांडेड देवे के और ये गहना में भी कमी ना होके के चाहिए काहे कि हमने के हित मत ना देख के हंस जाइए सन वैसे भी हमने के बड़ा नाम बटुए। भाई खेलाबो ठिठुरल टिकरी पर हाथना डिमांड ई हमारा से तो ना दियाई। चलो कहीं लड़का और जगह दिखाई। बैठी ना तना ना कुताई जरा बैठी और तने ना तिलक हमारा
जहाज पर चढ़ी आ शादी हुई पटना के सबसे बड़का होटल में। ओकर खर्चा रौरा भर। ऐसा ना करी कि लइकवा के पैदा भइला से नरकटाई, स्कूल में गोइल तो न पढ़ाई, आ जाता ना कपड़ा पहिरलस राउर हित नाता एह लोग के समझीन जाता ना राउर होखेलो ओ सौंसे लोग के खर्चावा हमारा पर ना धराई। रउआ बियाह करत तनी बेटी के हम बियाह करे चल बनी, सौदा करे थोड़ा चल बनी कि रुपयावा पैसावा धन दौलत रवा इकट्ठा करके अमीर बनी, अब बेटिया गरीब बनो। बाहर बाहर और डिमांड ए महाराज तो सही मांगतनी। गांव में हमरा से ज्यादा केहू धनिक बा ना। मकान गाड़ी घोड़ा आयोतने ना छातावा पर चढ़ के आ पूरब में ताकम तो जहाँ तक वो दिखाई दी सब जमीन हमारे। और अतने ना बजरिया में दो गुमटिया बाई सनु हम मनिए के हई सन। आ रउआ मार लगे बात करत तनी। बात तो ऐसे फैलाओ तनी कि जैसे कुछ हम जानते नहीं थी। आ तब हूँ दोनों हाथ में कटोरा खारी भीख मांगो तनी कि हई दे दी हौ दे दी हौ दे दी औरू तो औरू। आ होटल में कहतनी कि बियाह करी आई खर्चावा कुबेर अइले डायरेक्ट प्रगट हो गए बेटी वाला के आ कहले कि जहाँ बियाह करे रहुआ जाई वही जा गिनत जाई जोन डिमांड होई ना। ए महाराज टोन का मारत तनी मजूर बात तो करी ना तो अपन रास्ता धरी। हाँ जी हमने क्या को कोई से कम मानी जा हमरा ठीक कहत बानी करे के बस शादी तो करे जा नहीं करे के तो चुप जाई जाए जैसे। ये महाराज रवा सबके लालचपन के हम दाद देते नहीं। अब रवा के मानत नहीं कि कटोरा उठा के भिखारी मांगे में रवा कोनो शर्म नहीं है। बाकी कबहू एक बार बेटी के बाप के जगह हो के सोची, वो अपना करेजा के टुकड़ा सौंसे अपन जन्म से लेके सियान भइले तक के संस्कार, अपन इज्जत, अपन मान मर्यादा प्रतिष्ठा जौन कुछ होला सौंसे एगो दूसरा घर में वो बेटी लेके जाले। रउआ सब संस्कार नहीं ढूंढत, लालचपन ढूंढत तनी। लालचपन तो आतना रउआ सबके कूट कूट के भरल बा। कबहू पर्दा से बाहर निकली आ कबहू गरीबों के बेटी के अपना के देखी। आ जाना तनी आज के समाज रउए लोग जे लालची बा वो करे चलते समाज में द्वेष ही कुल होता। बेटी आवती है घरे तो कलह होता। रवा संस्कार नहीं ढूंढत, केवल पैसा ढूंढता नहीं कि बेटा के बेच दी और पैसा ले आई। तो ये से बाहर निकली ठीक बा। चलो तनी चलो हो खिलावन भाई। हाँ जात जात एगो और बात हम है अपन पगड़ी रउआ लालची लोग के आगा ना गिराई। बुझाइल नु। प्रणाम।